आजा भैया नहीं आ जानी तोरी हो यारे यारे भैया हो तू समैया मोहरा जानी मोरी हो। हमने के बड़ भैया वाली तो यूं कर दे सकेला यारे यारे भैया हो मानो हो और भी सब भाई मिल के कहत रहे अपन बहिन खाती कि बहिनी तोहारा जे जे अपन बहन से प्यार करेला हमार माता बहना आप सब हमने के अपन बहन खाती एक बार हाथ उठा के और ताली बजा के तब गावली संगे कि बहिनी तोहारा के बहन के चाहे रक्षाबंधन जब आवे चाहे बहन के जब विदाई होला हमने के प्रयास करने कि भोजपुरी में जौन भी बाटे जौन भी खूबसूरत चीज बाटे जौन भी विधा बाटे सब टच कर लिया हमने के विदाई गीत पे नहीं जाए कि अरे लाली लाली डोलिया है सखिया पिया लैले और ये सब गीत ऐसे रख रहा होने जा कि विश्व भोजपुरी सम्मेलन हो रहा बा और माता बहनी लोग बैठल बाने हमनी के गार्जियन लोग बैठल बाने ऐसे ई बतावल भी जरूरी बा कि हमनी के भी अपना भोजपुरी खातिर सक्रिय बानी जा कुछ दिल में चाहत बा कि अपना भोजपुरी खातिर जरूर कही जाओ और ऐसे संगीत लेके आवत रहने जाओ कि अरे लाली लाली डोलिया है सखिया सैया लैले भावनवा हो कि पापा मोरा दुआरा रोवेले माई रोवेली गानवा हो अरे लाली लाली डोलिया है सखिया सैया लैले भावनवा। अगर अच्छा लागो लोग तो चारों तरफ से ताली बजा के दोनों भाई का आशीर्वाद दे बहुत बहुत धन्यवाद। ओम नमः पार्वती पते हर हर। धन्यवाद धन्यवाद।